सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन देश के संबोधित। उ कहलन कि प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के तहत 80 करोड़ गरीब परिवार के नवंबर तक भेटाएत मुफ्त में अनाज। 5 किलो चाउर या 5 किलो गेहूं के साथे 1 किलो दाल आउ चना भी भेटाए। ओने ओवैसी चुटकी लइत कहलन कि प्रधानमंत्री बोलेला चाहा हलन चीन पर आउ बोल रहलन हे चना पर। ओने गृह मंत्री अमित शाह मंत्री समूह के साथे कैलका बैठक। देश में कोरोना मरीज के संख्या 5,68,536 तक पहुंच गलक। अब ले कोरोना से 16,919 आदमी के जहां मौत होलक है, वहां 3,35,915 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 9,988 तक पहुंच गलक। अब ले यहाँ कोरोना से 68 आदमी के मौत होलक है त 7,544 आदमी ठीक भी होलन है। बिहार में कोरोना से मौत के आंकड़ा 1% से भी कम 0.68% है। मध्य प्रदेश में अब 2 जुलाई के हो सका है कैबिनेट विस्तार। आगरा में 10 किलोमीटर लम्हा टिड्डी सभे के झुंड देखल गए। बिहार में सिपाही चालक शारीरिक जांच परीक्षा कोरोना के चलते स्थगित कर देवल गया। ई परीक्षा 15 जुलाई से होवे वाला हल। 4 धाम के यात्रा आज से शुरू कैल जा सका है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,04,36,954 तक पहुंच गई। अब ले 5,08,876 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 56,95,572 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। पड़ोसी नेपाल में राजनीतिक हलचल तेज हो गया है। नेपाली पीएम ओली से मांगल जा रहा है इस्तीफा। टिकटॉक समेत 59 चीनी ऐप पर बैन लगे से चीन एकदम से बौखला गया। उ अब अंतर्राष्ट्रीय नियम कानून के दुहाई दे रहा है। ऐसा आभास मिलल है कि कुछ आउ चीनी ऐप के बैन कैल जा सके है। इटली में कोरोना से मारल गलन आदमी के देल गेल श्रद्धांजलि। श्रद्धांजलि सभा में राष्ट्रपति भी उपस्थित रहलन। यूरोप में पड़ रहा है भीषण गर्मी। स्पेन में गर्मी के पारा 39 डिग्री तक पहुंच गया। निगार जौहर बनलन पाकिस्तानी सेना में पहिल महिला लेफ्टिनेंट जनरल। डॉक्टर्स डे आज है। जेपीएन अस्पताल गया जी में आज से शुरू हो रहा है शताब्दी समारोह जे 10 जुलाई तक चल। खाड़ी देश से कल 501 प्रवासी गया हवाई अड्डा पहुंचला। अब ले 10,000 से ऊपर प्रवासी मजदूर गया हवाई अड्डा पर आ चुकलन है। और अब कुछ खेल के समाचार। एनआरएआई के अगस्त के मध्य में निशानेबाजी शिविर शुरू होवे के उम्मीद है। कोरोना के चलते ऑस्ट्रेलिया जिम्बाब्वे वनडे सीरीज स्थगित कर देवल गया। अगला बच्छर होवे वाला नेशनल कप अब 2022 तक स्थगित कर देवल गया है। और जहां तक मौसम के सवाल है, उत्तर भारत में मानसून कमजोर पड़ गया है। 3-4 दिन बाद फिर मानसून सक्रिय हो और देश के दूसरे भाग में पानी बरस रहा है। बिहार में ठनका से फिर 10 से 12 आदमी के मौत हो गया। और चली चली अपने सभे से निहोरा है कि मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते, बाहरे निकलला पर सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। दिन में 3-4 बार साबुन से हाथ धोथिन, काहे कि कोरोना के जबले दवाई न निकला है, एक बचावे दवाई है। और चली चली अपने सभी के एक फिर से बुलेटन काका के राम राम।